थावे विंध्याचल जैसन बन जाइत हमरो गाँव। देखत रहती जंगला से माई हो सुबह हो शाम। थावे विंध्याचल जैसन हो जाइत हमरो गाँव। देखत रहती जंगला से माई हो सुबह हो शाम। फिर तू कृपा हमारा प भूखल में तो मनो नहीं खिला हो अब घरे सब पाठ होता है। हमारा सब भूखल भूखले हमारा घर सब कोई भूखले बा। का कोई जाई। हां आए हो रहन पंडित जी नहीं गुजरला ना का जन कब आई हन तू गावलन हो। हां गावेलन इने में आई हन ओकरे के बुला ला जा। हां ठीक है ओए आयतन त तनी कुछ गाना ना सुनाइतन उन रात में। हां तो गोल बड़न होने बाबा आई हन त कहल एंजे बैठले बन जा अपन रास्ता से गुजरबे करी हन चिल्लाए के अपन आज हन ओहन त तनी दो चार गो गाना सुनाइ हां तनी मत ना मन लाग अपना वो घाम करते त दम दिमाग दम में फूट गए। मैं तनी जानो ने देखो पंडित जी आथन त भेज दो। लिया के हो कहे के जब बैठल जा बोला ली जा ओहन त अब उनको फुर्सत ना होत होई वो सब जाता सब कोई घर पाठे नहीं होत होता पूजा ठीक है कहता ना भेजले बानी रुको ना बुला के लाथी हम। जी जी हम पूजा करा दे ना तो खुश रहो मियां। और सब ठीक बा घर के ठीक बा तनी रखी हमें तनी एगो जजमान भेट गेल बड़ी तनी बात करके आओ तनी यार रो सब सामान मन दिखाए। हां बात करा दे और तनी एगो जजमान ने हम बात करता का करो टाइम मिलता। जी आज हम द्वार पे टाइम तनी फोन रखी खुश रहो। और माता जी सब भंडार भरस बैठी जा वो सब बैठ जा। हमार पूजा पाठ के तक कामे बा बैठ में बैठल अब चल गई हो गंगा में बात तनी करावे। अरे बैठे के बा अपन घर में तो जजमान बाड़ू लोग मैया बाड़ू लोग बेटी समान बाड़ू लोग। अरे मैया अब तो दिन बहुत देखते बाड़ू अब झोरा धो के आइल मने फिर अब जा तनी एक जगह तनी स्थापना करे के बाद दुर्गा जी के। अच्छा हाँ ई तो बात बोलले बा और दुर्गा माई के दिन आइल बहुत ही सुंदर बा। हाँ देखो अभी फोन पर लोग सब कुछ कहते कि बाबा आए कलासा के तनी स्थापना करे के। अच्छा ठीक बा जब ऐसा बात कहत लोग तो हम माने गीत सुना तनी दुर्गा माई के ना तनी अपना ध्यान लगा के सुने कोई जय हो दुर्गा माई जय हो। सबके कल्याण करी माँ हे पहाड़ वाली माँ सबके कल्याण करी। आर्य हाथ जोड़ी पाँव परतानी हो मैया दुर्गा भवानी। आर्य हाथ जोड़ी पाँव परतानी हो मैया दुर्गा भवानी। अरे हमके बना दो तनि ज्ञानी हो मैया दुर्गा भवानी। अरे हमके बना दी तनि ज्ञानी हो मैया दुर्गा भवानी। जिंदगी भखाती हमके ऐसन सुंदर बर द गीत संगीत हमारा अंग अंग में भर द। जिंदगी भखातिर हमके ऐसन सुंदर बर द गीत संगीत हमारा अंग अंग में भर द। आर रखिल किरी से ना के पानी हो मैया दुर्गा भवानी। आर रखिल किरी से ना के पानी हो मैया दुर्गा भवानी। हमके बना दी तन ज्ञानी हो मैया दुर्गा भवानी। हमके बना दी तन ज्ञानी हो मैया दुर्गा भवानी।
दर पे तो हराया के माई भक्त जब बोले पंचम मुर्गा मैया मुर्गा जब बोले आर सब कर कल्याणी हो मैया दुर्गा भवानी सब कर कल्याणी हो मैया दुर्गा भवानी हमके बना दी तनि ज्ञानी हो मैया दुर्गा भवानी हमके बना दी तनि ज्ञानी हो मैया दुर्गा भवानी। प्रेम से बोलो दुर्गा माई की जय हो जय हो। बेटा अब हम चलो तनी तनी कलश स्थापना करे के बाद बाबा एगो और सुना देना बड़ा नीक लागल है बड़ा अच्छा लगता है बस हाँ तनी मन का कहल जाब माने अब हमरो तनी टाइम देखी जा रहो सब देखी ना बाबा एकदम एगो सुना देतनी आओ। अच्छा जब ऐसा न बात बता देखो अच्छा लगता है अपना अपना मन में धीरज रखे के काम बा आ अपना मन में गोहरावे के बा माई दुर्गा के बोलावे के बा कि हम मेला घूमे जा तनी तो काश अगर हमारा घरे ही हो जीती हैं आज आ जैती माई से विनती कर के सप्तमी के दिन माने आ जैती तो अति सुंदर रहे सौभाग्य की बात बा। तो वही पे एगो भक्त कैसे माई से निवेदन प्रार्थना करत है कि मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई हम उठती भोरे भोरे राउर दर्शन हो जाई हम उठती भोरे भोरे राउर दर्शन हो जाई मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई हावे विंध्याचल जैसन बन जाई ते हमरो गाँव देखत रहती जंगला से माई हो सुबह हो शाम थावे विंध्याचल जैसन हो जाई ते हमरो गाँव देखत रहती जंगला से माई हो सुबह हो शाम फिर तू कृपा हमारा प मोर जिंदगी संवर जाई फिर तू कृपा हमारा प हमर जिंदगी संवर जाई मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई हम उठती भोरे भोरे राउर दर्शन हो जाई हम उठती भोरे भोरे राउर दर्शन हो जाई मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई कि मोरा घर के सामने मैया राउर मंदिर बन जाई। जय माता दी जय माता दी। ठीक बा बचवा अब हम चलो तनी और फिर कब मिलम तो फिर सुना दे भजन बढ़िया बढ़िया गीत अब की बार लेके आए तो ऐसा न बात बता चलते चलते एगो छोटा सा गीत फिर सुना के जाता नहीं ऐसे कि तनी हमरो मन लग जाई का। हां बाबा सही कहता है तो ठीक बा ध्यान लगा सुने कोई अरे बाघ चढ़ी मैया अइले बसहा पर महेश मैया ले अइहा अरे बाघ चढ़ी मैया अइली बसहा पर महेश मैया ले अइहा गोदी में बबुआ गणेश मैया ले अइहा गोदी में बबुआ गणेश मैया ले अइहा बाघ चढ़ी मैया ओइले बसहा पर महेश मैया ले अइहा बाघ चढ़ी मैया ओइले बसहा पर महेश मैया ले अइहा कि मैया ले अइहा गोदी में बबुआ गणेश मैया ले अइहा गोदी में बबुआ गणेश मैया ले अइहा। ठीक भाई छोटा सा रहे रोआ सभे के मनोरंजन के तौर पर सुना देनी हो फिर सुनावल जाई। जय माता दी जय माता दी।